तो दोस्तों, रेन कोट फिन कोट लगा के और एमे चैन नहीं है, इसने हालत स्थिति है हमें। प्लस मैं गरीब हूँ। शाही वाला है, शाही वाला। मैं गरीब हूँ। अमरेंद्र बाहुबली यानी मैं। ये खेत खार के टेटका मेचका की शपथ लेता हूँ। तो जय जोहार संगवारी हो, राम राम, स्वागत है आप सब मन के नए ब्लॉग में। और संगवारी हो, अभी हमन एकदम सुबह सुबह नहा धो के रेडी हो चुके हन संगवारी हो, तैयार। और आज की मौसम भी एकदम खराबे छाए हन, दिखात हो, देख सकते हो, सुबह सुबह ले भी एकदम मौसम गए हे। तो संगवारी हो, अब हमन जथन अपन बैला, गाय, बछरू बछरू, भैंसी वैसी लेगे ला खेड़खा डार। तो दिखात हो आगे धान के नजारा ला, देख सकते हो। एला लेगत हमर पार्टनर मिल गए रहा, अपन ऋतिक बॉस। आपको फेवरेट डोसा ही। ये दू ठन जगड़ मन निकले हरे, दू ठन दे मन ह। का कहथे, जाड़िया। संगवारी हो, ये हरे हमर खेड़खा डार, जेला बोलथे गौठान, यही वाला हरे हमर। एकर सब बरदी मन सेकलाथे, एकर देख सकथो आप मन, ये एकर अपन आके बरदी मन सेकलाथे और एकर ले चराए बर लेगथे। अभी सब सेकलाही, तेकर बाद में लेगही। संगवारी हो, अभी हमन आ गे हन गरवा खेत के। अब ये पार अपन ला कचरा गोबर फेंके लागही। ई त हमर काम बुता हरे, कइसे करबो? बात तो सही है। अब हमन कचरा गोबर फेंकथन, तहन मिलबो आप मन सन पूरा घर वाला बाहर बाहर के बाद में। तब तक ले राम राम। तो संगवारी हो, अभी हमर लिपे मतलब बाहरे बाहरे कचरा गोबर फेंके पूरा काम हो चुके फिनिश। हमिल करना पड़थे, कइसे करे, अब काम तो करना पड़ेगा मेरा भाई। हमन खाने वाला सीता देख सकते हो, सीता, ये वाला सीता जो संगवारी अभी ले पाक गे हे, इस एक हफ्ता पहले पाके शुरू हो गए। नहीं, झूठ बोल रहा है। ये दे वाला पेड़ के हरे दिखात हो, ये वाला जो सीता पेड़ है ना, यही वाला हरे जो पाके शुरू होते हैं। A few minutes later. संगवारी हो, राम राम। अभी हमर खाना पीना हो गए और जस्ट हमन खाना वाना खा के खेत जाबो करके सोचे रहे, लेकिन जस्ट खेत जाबो कहा एकदम खतरनाक भयंकर वाला बारिश चालू हो गया। हम देख ही सकता आप मन दिखावा तो ना, पानी गिरे के चालू हो गए हैं और ऐसन में कदे रहन ला कानी लुएगा, कानी मन सब भीज जाते हो। संगवारी हो, आप मन दिखात है दू झन डोकरी मन ला। क्या बोला तूने? सॉरी, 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 सॉरी। हमर मतलब दाई हरे मन ह डोकरी डोकरी करथे ना ऐसे, त फिर ओमन आगी तक बस ठंडक देखे आप मन दिखावत अभी। अबे वाला हमर घर देख सकथो मन ठंडक देखे आगी तापत हन कथे, यहाँ आगी है जलत नहीं है। गुमवान बर है। जे आगी तापत है मन दोनों जन है ना, देख सकते रहा पानी गिरत है। ये दे आगी तापत हे। संगवारी हो, कांदी लुए जाबो कहत निंदा तो कैंसिल ही हो गए। प्लस अभी हमन जाबो खेत निंदे बर, काबर कि पानी गिरत हे त निंदई ह तो जम ही सकथे। त फिर अभी फट ले रेडी होथन और मिलथन आप मन ला। त फिर तो संगवारी हो, अभी हमन रेडी हो चुके हैं। तो रेन कोट फिन कोट लगा के और एमे चैन नहीं है, इसने हालत स्थिति है हमें। प्लस शाही वाला है रे, शाही वाला। मैं गरीब हूँ। एक नंबर। मैं गरीब हूँ। एहुड़ा के भी छाल है। तो ये नहीं है एकदम, दोनों तरफ के भी छाल है। तो फिर अब हमन चलथन खेत संगवारी हो नींदे बर। और अतिक पानी पानी में उतना ज़्यादा तो वीडियो नहीं बनही। अरे हो, राम राम। हमन पहुंच चुके हैं खेत में, अवेला बांधे हन ठंडा मत लगे कहिके, और अपन मोबाइल पर झिल्ली घलो रख रहन, प्रोटेक्शन के लिए जरूरी है बाबा पानी से। तभी अपन ला यही वाला खेत लेना है संगवारी हो, मम्मी वहाँ दे आ चुके देख सकते हो, और अपन ला वहाँ दे में जाना है नत नत। चलो संगवारी हो, चलथन। अमरेंद्र बाहुबली यानी मैं। ये खेत खार के टेटका मेचका की शपथ लेता हूँ, जब तक निंदई उरकाऊंगा नहीं, तब तक घर जाऊंगा नहीं। संगवारी हो, ये वाला दिखत हे, ये वाला बन ह दवाई मारे रहे हो, ते मन मरे जैसे हो गए, देख सकते हो, एकर पत्ता मन ह। लेकिन पानी देखे मन अउ टेहरा म जाकर के कर निंदई करत हे। मम्मी रहा, देख सकते हो, ये दे, ये हमर मम्मी। ये गिर वीर, मतलब और जाग वाग मत जाए, ज़्यादा हो जी करके ला नींद देत हन। ये सब पत्ता मरे जैसे हो गिस, लेकिन मुरझा गए, देख सकथो सबके सब। अरे वो आज के वीडियो ल देख के आप मन सीख जाओ कि कैसे काला काला नींदना है, काला नी नींदना है। त आप मन एक ठन चीज ला दिखाऊँ, एक ठन चीज ला कहते करगा, कहते बंद, कहते हंसुआ, फसुआ, फुसुआ, फिसुआ, फाप, सब चीज ला दिखात हूँ आप मन ला संगवारी। फिलहाल लेकिन देख सकते हो इतना सारा हवे और मम्मी वो जगह नींदत हवे और अपन है एक बार वहाँ से लेकर ऐसे यहाँ तक ला रहे हैं, फिर रिटर्न आ चुके हैं। अभी दिखा, देख सकते हो एकर कितना सारा बन हवे, ऐसे मतलब सबो मेर के नींदना है संगवारी हो। बस ध्यान से देखत रहू, कैसे करथे, एक ठन ला बतात आप मन ला। संगवारी हो, ये हरे धान। क्या बोला तूने? सॉरी, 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 sorry. संगवारी हो, ये हरे धान, ये हरे बन, यहू हरे बन, यहू हरे बन, यहू हरे बन, और ये वाला भी हरे बन। ये मन हरे धान। देख के एकदम मत उखान दू हो ना, अइसन पेड़ वाला मन ला, ये मन धान हरे, अइसन मन ला देखी तेला उखान हो, ये मन बन हरे बन, अइसने मन ला। हाँ, बस ये देख, ऐसे दिखत हे अलग-अलग, ये मन बने संगवारी हो, और ये वाला भी बन हरे। देख सकते हो, जे फुलझड़ी जैसे हवे ते ह, अरे पार पूरा बने बन हे। त शायद तुमन यहाँ तक के देख के सीख गए हो नींदे ला, त फिर राम राम, मिलथन थोड़ी देर में। संगवारी हो, अभी 1 बजत हे, मतलब 12:52 होत हे, मतलब 1 ही बजत ले समझ जाओ। त अभी मैं पानी पिए बैठे रहे हूँ, हाय करहज गऊ गरम गरम लागत हे, तबीयत खराब। संगवारी हो, बस हमर एक पाँत बाँचे, ओकर बाद फिनिश, अपन चलबो घर। एदहन दिखात हूँ आप मन ला, मम्मी जग कांदी, मतलब तीती ला साफ करत हे, ओदिने चलू हे कल्ला। हाय रे हाय, जे एकर कांदी लुए हूँ और ये यहाँ के पूरा खेत निंदा गे, बस ये भर बाँचे सोहू में देख पाँत अउ बाँचे ताहने, ये भी फिनिश। और अब जाब ताहने एक बार बाद में घर। त संगवारी हो, जल्दी जल्दी निपटाथन, ओकर बाद हमन चलबो घर। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय श्री कृष्ण, बने रहो ब्लॉग में, मिलथन थोड़ी देर में। तब तक ले मम्मी बस तो एक कन बाँचे तो निपटाही, तब तक के मैं पूरा खेत ला फिर से घूम लेता हूँ। अब एकर बाद अब नहीं आऊँ, तो फिर चलता हूँ भैया हो, अपन खेत के सब्बो मोंगा मन ला देख लेते हैं एक बार। ये वाला भी मोंगा म आ चुके हैं, नेक्स्ट वाला मोंगा देख सकते हो दूसरे नंबर के, जो भी ठीक है, पानी ह आथे ऊपर वाले। अब नेक्स्ट लोकेशन में। संगवारी हो, देख सकते हो, ये वाला भी मोंगा ठीक हवे। अब एक ठन में बड़े वाला देखना है, देख सकते हो, ये वाला हरे वो बड़े वाला खेत, एकर बाद वो ऊपर वाला सगुना पेड़ दिखत हे, दे साजा पेड़, ओकर ऊपर ये वाला बोइर वाला, वैसे लाइन से कर 10 ठन। तय करके पूरा देखथन, ओकर बाद मिलथन आप मन ला। तब तक के लिए राम राम। संगवारी हो, नींदे के काम भी फिनिश हो गए, प्लस खेत ला घूमे के काम भी फिनिश हो गए। अब हमन ह चलथन घर संगवारी हो। देख सकथो, इधर मम्मी भी आवत हे डहा। ये दे हमर तीती ला साफ करत करत लुहन ते वाला हरे ह। अब हमन चलबो घर। हमर हायाबुसा थोड़ा पंचर हो गए, बनाए लागी संगवारी। थोड़ा एती ओती बार सर्विसिंग में लेगे लागी, थोड़ा सा आगू चक्का हरे पंचर हो गया हायाबुसा के। तब हमन चलथन संगवारी हो घर। और अभी मौसम थोड़ा ठीक है, मतलब पानी ह नहीं गिरत है, मौसम वही है लेकिन पानी नहीं गिरत है। संगवारी हो, अभी हमन आ गए घर में।